संदीप राजनीति तमकुड़ी राज कुशीनगर। ए भाई तू आव दम मारो हाथ फेरो ना तनी चिलम पर। ए भाई तू आव दम मारो हाथ फेरो ना तनी चिलम पर। हम महाकाल के ओरिजिनल बूटी एक बेरी पिया मत हिम्मत ना टूटी। हम महाकाल के ओरिजिनल बूटी एक बेरी पिया मत हिम्मत ना टूटी। बानी नहा के आई झीलम पर। ए भाई तू आव दम मारो। ए भाई तू आव दम मारो हाथ फेरो ना तनी चिलम पर। ए भाई तू आव दम मारो हाथ फेरो ना तनी चिलम पर। डीजे संदीप राजनीति तमकुड़ी राज कुशीनगर। ए भाई तू आव दम मारो हाथ फेरो ना तनी चिलम पर। ए भाई तू आव दम मारो हाथ फेरो ना तनी चिलम पर। डीजे संदीप राजनीति गाजीपुर भारी ओम नगर। ए भाई तू आव दम मारो हाथ फेरो ना तनी चिलम पर। ए भाई मोबाइल नंबर 95 010 51 335।